सभी दर्शक वृंद के सादर प्रणाम। आज हमनी के साथे बातचीत करे खातिर जे महात्मा बानी वो कोनो परिचय के मोहताज नहीं थी। एगो जब इनका से बातचीत करे खातिर तन जब रिसर्च शुरू करतनी सन तो रिसर्च में बहुत ही इंटरेस्टिंग एगो बात पता चलल। 1971 में भिखारी ठाकुर जी के देहांत भय रहे। 1971 में ही भरत शर्मा जी अपन गायकी के कैरियर के शुरुआत करी। मतलब एकरा के संजोग कहल जाओ कि दैवीय कोनो हस्तक्षेप कहल जाओ कि भोजपुरी के झंडा धर कर रखे वाला एक स्तंभ गैला के बाद दोसर का स्तंभ वही समय पहुंच गई। 71 से लेकर के आज तक जौन तरह से भरत जी भोजपुरी के झंडा धैले बानी, अब जे तरह से हमनी के संस्कृति के गीत संगीत के जगह संजो के रखले बानी, तो इनका स्टेचर के इनका साइज के दोसर केहू आइकन अभी नहीं खे। शायद आने वाला समय में भी इनका मतलब ये स्टेचर के कोनो आइकन दूसरा केहू हो ही ना। तो चलिए हमनी का स्वागत कर जाओ भरत जी के। भरत जी प्रणाम। कौतूहल बा जैसे हमरो दिमाग में बा, बहुत लोग के दिमाग में भी बा जी कि लोग भरत शर्मा गायक के चिन्हेला, भरत शर्मा व्यक्ति के हो। तनी एकरा बारे में हमनी के जानकारी चाहिए कि रउआ कहाँ जन्म भइल, परिवार में के रहे आ बचपन के बाद। तो रउआ तनी अब रउआ हम चाहतनी जे रउआ तनी समय में पीछे जाई हमनी के बताई जे अपना बारे में बताई। सबसे पहले तो हम अपना दर्शक लोग के प्रणाम करतनी। हम ये चैनल के परिवार के भी हम सबके आभार प्रकट करतनी जे अपन कुछ बात रखे के कुछ कहे के मौका मिलल बा। आज तो अपना विषय में हम तरुआ कबे कनी जे 1971 में हमारे याद बा भिखारी ठाकुर जी के सावन महीना में मृत्यु भई रहे 1971 में। जी। ऐसे हम चौथा क्लास से ही थोड़ा थोड़ा स्कूल में गाई हम। अच्छा। फिल्मी गीत चाहे जौन भी होके मास्टर साहब लोग जानते रहे जे ये लड़का गावेला तो कबो कबो लोग गवा दे। बाकी 71 में सावन के लास्ट सोमवारी में हमारा गाँव में कैलाश चौबे जी के शिव जी के मंदिर पर एगो कार्यक्रम रख रहे रामायण के। अच्छा। हमने गांव में जो झाल ढोलक पर ना होला जौन 10-20-50 आदमी एक जगह बैठ के झाल ढोलक लेकर के गावेला, वो गाना रहे। हमारा पता रहे जी नहीं राधा कृष्ण व्यास के आज प्रोग्राम बा। हम बड़ा खुश बनी भाई हम चलिए आज हम कोई नहीं। हम जा करके वो बैठ करके सुने लगनी। बाकी गांव के लोग जो बड़े वही में केहू कहल जे ए बबुआ तनी तेहू गाना गा देगो। अच्छा। तो गाना तो कोनो हमरा याद इतना रहे, लेकिन लड़काई के थी एगो गाना हम गौनी, मेरा नाम है चमेली मैं हूँ माला नलबेली। अच्छा अच्छा। ये गाना हम गौनी। सुबह से हमरा के हमारा गांव के लोग मने सबसी देवे लागल, मनोबल अथी कर लगल जे ये लड़का बड़ा अच्छा गाना गाई, ते गाओ तोरा हमनी के हर एक तरह से मदद कर जा। अच्छा। ते 71 से सावन के लास्ट सोमवारी से हमार शुरुआत है। 72 में हमार शादी भइल। अच्छा। 72 में हम घरी 9th क्लास में पढ़ करनी माई से भाड़ा मंगनी कि हमरा सुन लेनी जी कलकत्ता में बहुत बड़े बड़े गायक बालू। अच्छा। तो हम काहे नहीं कलकत्ते चली। कलकत्ते चल करके हम वो जा कुछ सीखे के मिल जाई। एक सीखी आदमी माई से भाड़ा मंगनी हम करिए माई हमरा के कुछ पैसा देना, हम तनी घूमे जाता नहीं। अच्छा। घूम के 2-4 दिन चल आई। तो हमारे याद में बाई हमरा के वही 70 रुपया दिले रहे। अच्छा। वो घड़ी बक्सर से हावड़ा के भाड़ा 16 रुपया रहे। कलकत्ता कोई नहीं, कलकत्ता जा करके हमारा गांव के लोग हिंदुस्तान मोटर्स में रहते रहे। वैजा कॉलोनी में कोई नहीं तो वैजा
रामायण होत रहे। तो रामायण जब होत रहे तो जाकर हमू खड़ा हुए नहीं, भाई रामायण होता, हमू दर्शक नहीं, हमू जाके खड़ा हुए नहीं, सुने लगनी। परशुराम व्यास के रामायण होत रहे, ओमे एगो आदमी चिन्हे वाला हमरा के रहे, जे जब तार टूटल तो कहल लोग कहले जे एगो राम सिंह रहे भेड़िया के, कहले जे अरे सुनो लो एगो लड़का आज बड़ा अच्छा गावेला, भाई एगो गाना सुना दे। रामायण गाते नहीं, एगो रामायण हम गौनी गोला के बाद में कॉलोनी में सुबह से चाय को चर्चा नहीं हो गई, जी को लड़का आज मैंने अच्छा गाता। तो जब 3 गो गोल रहे, आरा जिला के, छपरा जिला के, अच्छा, अब बलिया जिला के, अच्छा। तीनों गोल में मैंने बहुत कंपटीशन रहे। वो गोल के लोग वो में वो अलग व्यास रहे, वो गोल में अलग व्यास रहे, वो गोल में अलग व्यास रहे। जो आरा जिला के गोल रहे वो गोल में व्यास के रिटायरमेंट हो गए रहे, शराबदास सिंह रहे उनका रिटायरमेंट हो गए रहे। तब चर्चा नहीं होके लगा तो लोग कहे लो जे कहे ना हमने के वही लिखवा के रख ली थी अपने गोल में। अच्छा, तो हमारे ट्रायल कर लो उन्हें वो कार्यक्रम रखल गए कॉलोनी में जी, हमारे के सुनल लो, सुनला के बाद में कहलो जे हाँ लड़का हमने के गोल जोग बा। ओकरी हमार उम्र रहे 16 वर्ष के। अच्छा, हमारा को नौकरी लगा दिलो हिंदुस्तान मोटर्स में, जहाँ में अम्बेसडर कार बनत रहे जी, ओकरी हमरा के नौकरी लगा दिलो। और वही में अब ओइजा ले हमार शुरुआत भइल राजकिशोर तिवारी के हैं, हम रही तिवारी सिवान जिला के रहे, मैरवा के तिवारी के भटकल के उनके के हम रही। आ ओइजा ले जौन बात तिवारी जी हमरा के बहुत मदद कैले। आ जहाँ जहाँ प्रोग्राम होके जाए बंगाल होके धनबाद में झारखंड ओकरे झारखंड ना रहे बिहार रहे, चारों तरफ मैंने ओइजा ले गायकी के अपन शुरुआत कई दी जत ना। ओकरा बाद में हम 3 वर्ष हम नौकरी कैली ओइजा हिंदुस्तान मोटर। ओकरा बाद में हम चलेनी गाँव में 1 साल रह गई। हमार गाँव ना भइल, अच्छा, चिट्ठी गई जी गाँव के दिन बैठ गई और तू चलिया गाँव में। तो हम गोइनी गाँव में आ रह गई 1 साल। अच्छा, ओकरा बाद में 1 साल के बाद में हम गोइनी 76 में बराकर राम इकबाल तिलेश्वर रहतर ले राम इकबाल तिलेश्वर भैया के हम चल गई। चिट्ठी लिखले जे तू जगह में का करते रहे चलो उनका के कोई नहीं। ओइजा जौन बड़ुए फिर एगो कुमार ढुबी एगो जगह बा झारखंड में, कुमार ढुबी चिरकुंडा, ओइजा भी एगो व्यास के कमी रहे। वो लोग के गोल में वो लोग गोल जाकर कहे कर लो जे लिखा के हमारा ग्राम इकबाल जी दे दो, हमने के नौकरी लगाई जा। वो जाके हम मैंने हमरा के ले गोल नौकरी लगा दियो 76 में। अच्छा, 76 में ओइजा नौकरी लागल, ओइजा नौकरी करे लगनी। आ ओइजा ले हमार और विस्तार जौन बड़ुए ओइजा ले हमार रोके लागल कुमार दुबी से और ओइजा ले गायकी काम शुरुआत भइल। अच्छा जी, तो उस समय के गायकी जे रहे वो तो लाइव वाला गायकी रहे। वो समय के गायकी हमनी के रहे रामायण महाभारत अन्य शास्त्रोक्त चीज हमनी कहीं जा झाड़ ढोलक के साथ में 2-2 3-3 को ढोलक बाजे, ताशा बाजे, हारमोनिया बाजे, हुरका बाजे, 200 आदमी पीछा से कोरस 200। तनी वो समय के जे गायकी जे रहे तनी से ओकर एगो तो ओ घरी के गायकी अकेले का बताई हम जे घरी हमनी के रामायण गाई जा जी। रामायण गाई जा त रामायण के चौपाई हमनी के जी कोनो प्रसंग के शुरुआत कर जे यदि रामायण के प्रसंग बा तो रामायण की चौपाई से शुरुआत करी जा। जैसे एक लाइन हम सुनाओ तनी जी। चौपाई गाई जा और चौपाई गा करके प्रसंग शुरू करी जा। 1971 से लेके 87 तक हम रामायण गौनी जी।
89 से 89 में जरूर हुए जी। हमार ऑडियो में हमने के ऑडियो की दुनिया में नहीं जा। अच्छा अच्छा। जब रामायण हम गाई तब ओकरा पहले बलेश्वर जी के, शारदा जी के, अमुना सिंह के ओकरे टी सीरीज से कैसेट निकल चुके रहे। अच्छा अच्छा। तो हमारो मित्र लोग कहे लोग कि भरत जी अरे मुन्ना सिंह के शारदा सिन्हा के कैसेट बाचता तू कहे ना करत कैसेट। तो हम कहे जी भाई बनाओ सोची जी भाई कहाँ हम कैसेट करावे जाए कि करा कही जाए। तब तक अचानक जो बढ़े मऊ एगो जगह हमरा के उत्तर प्रदेश में मऊ के महेंद्र पांडे आर सीरीज उनकर कंपनी रहे। वो महेंद्र पांडे जीप ले ले हमारा द्वार पर पहुँचले आ कहले जी भरत जी हम कैसेट कंपनी के मालिक हैं आ हमरा रिकॉर्डिंग कर चाहता नहीं। मन में बड़ा खुशी भाई कि भाई हम जो चाहत नहीं हम हमारे मित्र लोग जो चाहत रहा तो हम सोचत नहीं तो हमरा आज मने आज साकार होके जा रहा बा। बड़ा खुशी बोले हम कहने ठीक है बा कब हुई तो कब ना कपड़ा पहनी रहुआ। अच्छा। तो हम कहीं कपड़ा पहन कैसे हमार तबला बजावे ला पड़ गए मोहन राय, क्लानेट बजावे ला पड़ गए बलिया एगो झाल वाला तो बा हमरा के गाँव में तो झाल वाला के ले ली रुआ हमने क्लानेट वाला के हमने के चल के धली जा हम मोहन राय से एक आदमी के भेज के अरे तबला वाला बुला ले जा। हम जी ठीक है बा। हमारे मित्र ले पंडित जी परशुराम पंडित जी उनका के बोलो नहीं एगो दूगो और मित्र रहे लोग गाड़ी में बैठ लिया बलिया बैठी जा। बलिया बैठी जा तो कार्नेट वाला रहे रतन ओकरा से ओकरा द्वार पर जब गोनी जा तो पता चले जो कहीं बजावे गुल बा फलाना गाँव में। फिर ओइजा कोई नहीं जा तो ओइजा द्वार पर क्योंकि कार्यक्रम चलते रहे दूसरा के हमने के द्वार वाला से बड़ा रिक्वेस्ट करनी जा आग्रह करनी जा जे हमारे रिकॉर्डिंग बा रतन के रुआ कार्नेट बजा वाला दे दी थी तो बड़ा कृपा हुई पर एकदम बोले जाए हम बिना कारण टेक हो हमने के चलनी जा 12 बजे रात का मऊ पहुँचनी जा। 12 बजे से 4 बजे भोर तक ले ना कोनो स्टूडियो ना कोनो मशीन खंभिया में आ वो डेक पर महेंद्र पांडे रिकॉर्डिंग कैले दूगो हमार एगो कैसेट के नाम रहे दाग कहाँ से पड़ी भजन आ एगो कैसेट रहे गौन कहे ले। अच्छा। ये दोनों कैसेट हमार भइल मैंने 4 घंटा में। ओकरा बाद में हमरा के पांडे जी लिया के थलिया में 1000 रुपये डलले। कहले जो भरी जी हुआ करेक्ट वाला के यार हुआ तबला वाला के विदाई दे दिल बनी ये रुआ के आई छापा नहीं करता मन बड़ा खुशी भैया भाई ये रिकॉर्डिंग पर दिले 1000 रुपये दे दिले। बड़ा खुशी भाई मन में भी चाह रहे भाई कम से कम हमरा के मन अपना गायकी से 10 गो लोग जाने जवार को लोग इलाका के लोग जान जाए खुश हूँ। वो कैसेट के मैंने बारी बारी से कैसेट निकाल दिले पांडे जी आर सीरीज से और कैसेट सुपर डुपर हो गई। अब मार्केटिंग के द्वारा जौन बुढ़वे कसो टी सीरीज के पता चल गई जो फलाना गाय के वो कैसेट मार्केट में मैंने चारों तरफ मैंने बाजता तो वो कैसेटवा से एगो हम सुनाओ तनी एगो भजन से सुना तनी एगो लोग सुना तनी। आरे सुतही के रहे जब सुतही के रहे जब आर खेत खरिहानी गवन काहे हम पूछतानी गवन काहे सुतही के रहे जब सुतही के रहे जब खेत खरिहानी गवन काहे हम पूछतानी गवन काहे। तो ई कैसेट जोन बुढ़वे टी सीरीज तक पहुंच गई और टी सीरीज से हमारा के अजीत कोहली जी के चिट्ठी आई हमारा गाँव पर
जब भरत जी हम 3 कैसेट कल चाहता नहीं रुआ अमुक डेट के हमारा गेस्ट हाउस में चल रही और 3 कैसेट हम करब। मन में बड़ा खुशी भइल भाई ये तो एगो कंपनी कैले लिया आ टी सीरीज उतना बड़ा कंपनी हमरा के चिट्ठी आ गई। अब उल्लास के मने भीतर इतनी ना ठिकाना ना रहे। हम टी सीरीज में गई नहीं। टी सीरीज में जा करके हमने के 10 बजे ढुकनी जा म्यूजिशियन के नाम पर आया तो इतना म्यूजिशियन हो जाता रहे। हमारा के कल एगो तबला एगो क्लारनेट एगो झाल एगो हारमोनिया बच्चा लोग 10 बजे ढुकनी हम स्टूडियो में टी सीरीज के 3:30 बजे हम रिकॉर्डिंग तीनों कैसेट क के बेसमेंट स्टूडियो रहे ऊपर निकला तनी तो ऊपर से कोहली साहब नीचे आवता रहे। कल भाई जी रिकॉर्डिंग चल रही है ना। हमें सर हो गई। कल क्या हो गई? हम सर रिकॉर्डिंग कर दिया। कल 3 कैसेट गा दिया। हमने जी सर 3 कैसेट हो गई। तो यार कहा गा दिया यार कि 3 घंटे में क्या गा दिया? 3 कैसेट कैसे गा दिया? हम मुझे गा दिया नहीं। राजा पिए जने गांजा आराम ना बिगड़ी है जेकर अले मुर्सा जन्म। ये 3 गो कैसेट हम लोगों ने एक दिन में और तीनों कैसेट जन बड़ुए 89 से लेकर आज तक वो तीनों कैसेट मिल के पत्थर बन सा आज तक जे सुपर डुपर नंबर भइल जे ऐसा क्यों ना भइल। मैंने हमारा हिंदुस्तान में तो बजबे कई विदेश में भी जहाँ जहाँ भोजपुरिया लोग बालो वो कैसेट के सुनल हुई। भोजपुरी लोक संगीत के जे इतिहास में हमने के कितना पीछे तक जानकारी बा। जैसे हमने के जानकारी में जब भी लोक संगीत के बात होला तो वो पहले में भिखारी ठाकुर और महेंद्र मिश्र जी के बात होला जी। तो ये बारे में तनी सा प्रकाश डालिए। ऐसा बना कि हमने के पारंपरिक गीत जोन बा जी का जाने कितना बरिस ले सदियों से चल रहा होता है गीत। जैसे धोबियो गीत सिमरैनी जन बड़ुए डफरा हाँ ये सब गीत बड़ुए। पारंपरिक गीत में छठ गीत भइल। अलग अलग महीना के अलग अलग गीत बा। जन्म से लेकर के मृत्यु तक गीत बा। जिसे लेकर जन्म हमने के ली तो वो घड़ी से लेकर के अलग अलग नरकटाई से लेकर के सोहर से लेकर के बधाई से लेकर के झूमर खिलौना ये सब से हो गई। संस्कार गीत जनेऊ गीत तिलक तबिया तो ऐसे करते मैंने जन्म से लेकर के मृत्यु तक गीत होता गई नहीं करी हमने से जी करते कोई महीना लग जाए। ऐसे हमने के विधा ऐसा बा जैसे हमने के महेंद्र मिश्र भिखारी ठाकुर हमने के भोजपुरी के 2 धरोहर बनी। भिखारी ठाकुर के तो शेक्सपियर भी कहल गई बा। गवर्नमेंट ब्रिटिश सरकार राय बहादुर से सम्मानित भी कैले रहे भिखारी ठाकुर जी के। आज भिखारी ठाकुर जी पर शोध चल रहा बा। भोजपुरी में पढ़ाई चल रहा बा। वहाँ के अति में महेंद्र मिश्र जो बारे जो पूर्वी लिख के बोले जो पूर्वी गा के जो बोले कि उनका से बाहर नहीं किया। बाकी इनको एहू लोग से पहले जो बड़ुए बहुत ऐसा गीत बारी सब कि पता नहीं चलते की गाओ। अच्छा जिससे मेहरारू के कोनो सगुन वाला गीत आई जी कोनो सगुन के गीत होई बरैसा के होई चाहे तिलक के होई बियाह के होई तो ये गए सब जी। निमिया के दाढ़ी मैया लावेली हिलोड़ावा की झूमी झूमिना। निमिया के दाढ़ी मैया लावेली हिलोड़ावा की झूमी झूमिना। मैया गावेली गीत
ऐसा गीत बा मेहरारू के जौन शुभ कार्य हुई यही गीत से शुरू कर ली सब वाह याद है ना जी तो कहे मतलब ई बा जे बहुत ऐसा गीत बारी सब हमनी के महीना के ऊपर भी गीत बा अच्छा जैसे होली के महीना में आजकल तो नयका बनिहार लोग कुछ खाली होली कह देता और धुन हो गई होली गीत हो गई जी बाकी स्पेशल हमनी के भोजपुरी में होली के धुन बा जी जो ओकरा से कोई बाहर जी तो एथी नहीं हो सकत जाता ना जैसे होली में एगो सुनाओ तो डुबा के ए उधो पाती ले जा जहावा नंद लाल ए उधो पाती ले जा जहावा नंद लाल जहावा हो जहावानंद लाल जहावानंद लाल ए उधो पाती ले जा जहावानंद लाल ए उधो पाती ले जा तो हमनी के होली में बहुत होली के गीत बारी सब जैसे चैता के बाद होली में होली गीत जी चैत में चैता चैती अरे महुआ बिना न हम ना जाइबे हो रामा हो महुआ बिना न हम ना जाइबे हे रामा देवरा के संगवा महुआ बिना न हम न जाई एक हाथे देवरा उठावेला खचोलिया एक हाथे देवरा उठावेला खचोलिया दूजे हाथे धरे ला बदनवा हो रामा आरे देवरा के सनवा महुआ बिना न हम ना जाइबे हे रामा देवरा के सनवा ते हमनी के चैत के गीत हो गई अच्छा अब जैसे हमनी के बैसाख के गीत बा कटनी के होला अच्छा गेहूं काटे के बा जी। तीसी मटर चना ई काटे के बा वो अलग बा हर महीना के अलग बा और जैसे जेठ बा तो जेठ में पानी ना होई तो पानी ना हो तो हड़बड़ौरी गीत कहाला अच्छा। या मेहरारू जो निकल के अलग यहाँ से गावे तब इंद्रवर पानी बरसई है अच्छा उतना गीतन में उकुल गीतन में एथी रहा आजू बा मेहरारू जो हड़बड़ौरी गीत को यहाँ से तो पानी पड़ लगी अच्छा फिर चल चली आषाढ़ में आषाढ़ सन बा तो कजरी आ जाई कृष्ण जन्माष्टमी एथी आ जाई रोपनी का आ जाई आषाढ़ में रोपनी के बाद सावन में कजरी आ जाई देवी गीत आ जाई छठ गीत आ जाई ऐसे ऐसे जोन बढ़ुए हमनी के हर एक महीना के अलग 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 गीत बा सबके फर्क समझे के बा तो का करे के चाहिए जैसे हमरे अगर समझी के ठीक बा अभी रउआ कहनी है कि बरसात वाला जे बा जी। जे गाना बा तो वो कहाँ मिली सुने के अगर हम कजरी कजरी सुना दे तन देखी सुनाई परदेसवा परदेसवा में जहिया से गोइले पिया परदेसवा में जहिया से गोइले पिया हमरा के भूलैले पियना परदेसवा में जहिया से गोइले पिया हमरा के भूलैले पियना जी अद्भुत फिल्म इंडस्ट्री से राउर एक्सपीरियंस कैसन रहा
देखिए फिल्म इंडस्ट्री में हम सबका से पहले आज जे जितना लोग बड़ुए आज हमारा से जितना लोग जूनियर बा जी नाम ना धर जितना लोग बड़ुए ओकरा से पहले हम 89 में ही हम बम्बे आदमी तबे से आना जाना बा चाहे टीसी के गेस्ट हाउस में ठहरी उनका घर हुसैन जी के घर ठहरी गेस्ट हाउस में ठहरी महीनों महीनों रही जा उनका एल्बम के शूटिंग करे आई रिकॉर्डिंग करे आई लेकिन हमरा कभी भी इस तरह के अनुभव ऐसी ना भइल हम फिल्म इंडस्ट्री में हम मैं रोल करे खातिर जाई हम ए से कि हमरा भोजपुरी से अपना इतना लगाव शुरू से रहल बा जी अपना विधा से अपना कल्चर से अपना अथी से सभ्यता संस्कृति से हम सोचनी यदि फिल्म में हम फिल्मी दुनिया में चल जाए हमार जौन हम लेके चलल बनी जौन चीज के जी वो हमार अथी सपना पूरा ना हुई इससे हम फिल्म के और लगनी फिल्म में गौनी जरूर जी अब अभी तक हम कम से कम 13-14 फिल्म में हम गाछ खोल बनी जी हमें एगो हमनियों के फिल्म तो वही पे राउरे को देशवा भी फिल्म बा जी जी एगो भाई होके तो भरत नियन रहे हमार एगो मित्र बनौले रहे वही में वो बा तो एक चलते हम जो बड़े एक्सपीरियंस जो बा देखिए हमारा यह अनुभव भइल जे पहले के जो फिल्म बन तली सा आज के 25-30-40 वर्ष पहले वो फिल्म के कहानी में जान रहे वो फिल्म के लिरिक्स में जान रहे जे धुन होकर बनावे का बात रहे वो धुन आज भी अब पहले के फिल्मन के जो गीत होके ओकरा म्यूजिक प्रधान ना होके हत गीत बा तो हती मोटी म्यूजिक बा ना मात्र के एगो सहारा वो आज भी गीत जोन बलुए सबके जुबान पर बा फिल्म पूरा फिल्म के गीत जो बा हर एक आदमी के जुबान पर बा आजो जब बाजे लगला रफी जी के गाना लता जी के गाना उषा जी के गाना हाँ इस सब जब मुकेश जी के गाना तो लागेला जे आज भी रिलीज भइल बहुत मतलब चाव ओ तरह से ना भइल जे हम फिल्म में ना वही बात हुई जे बा वो घरी के फिल्मन में आज के जो फिल्म भोजपुरी में बन तारी सब जी हमारे याद पड़ी जे दुल्हा गंगा पार के लागे नहीं छूटे राम जी हाँ हे गंगा में थोड़ी प्यारी प्यारी चलो चढ़ी जुबान पर लोगों के आज भी बात आज पहले मेहरारू बैलगाड़ी में बैठ के जी आ सिनेमा हॉल तक जे यहाँ से देखे करती चर्चा हो जाए जो है फिल्म आई बा बड़ा हिट फिल्म बा बड़ा अच्छा गीत बा बड़ा बढ़िया कहानी बा तो का आदमी देखे जाई हाँ सरसों के खेत बधारी ये सब होके के चाहिए ये आदमी देखे जाला जी आज तो जन बड़ुए अपना कहीं से भी भोजपुरी फिल्म के कई कल्चर लोगते लिखे जी जब हम लंदन के स्विमिंग पूल दिखाई भोजपुरी में तब हिंदी फिल्म ना देखा बिल्कुल सही बात था हीरोइन के दिखी कपड़ा जो बड़ुए लगते नहीं जे नहीं भोजपुरी कोनो हीरोइन हो चाहे कोनो मेहरारू हो जी हमनी कल्चर से एकदम कल्चर से एकदम टेली नहीं मिलते जुलते दिखे तो बात इजा हो गए जे अच्छा लोग अब हॉल तो दिखे जा जी सही रिक्शा वाला ठेला वाला ये सब जो जाके हॉल में जाता रहे अपन जगह रहे फिल्म ये अनुभव हमारा सिनेमा अथी से भोजपुरी के एगो जो इमेज बन गई बा एगो छवि बन गई बा अश्लीलता वाला जी तनी एकरा ऊपर कुछ बताई जे ई का भइल कैसे भइल कैसे पहुंचनी से हमनी के अश्लीलता देखिए अश्लीलता ऐसा हो गई भाई आज नए जितना गायक बड़े हम नाम ना धरब जितना लोग नए गायक बड़े रातों रात हिट होके खाती जी सस्ती लोकप्रियता पावे खाती जी लोग अश्लील गीत बलगर गीत गावत हैं इहो हम तक जे मैंने 46 वर्ष के आज के दौर में जे अश्लील गावल वो विदा हो जे गावल आइल अगोइल हम इहो देखते जे वो आदमी जिंदा भी बा जे गावल वो जिंदा बा बाकी जिंदा लाश बा गाली सुने खातिर जिंदा बा कहे कि हमने के भोजपुरी के कल्चर ना सभ्यता संस्कृति ना जे हमने के अपन सभ्यता संस्कृति मिटा करके अश्लील गीत गाना गाई गाली गाई कि ना हम एकरा पर एगो गीत भी टीसीज में बोले नहीं अच्छा सुनाई प्रभा के दुल्हन सुनाओ चलिए गीत भोजपुरी से अश्लील हटावल जाइत
गीत भोजपुरी से अश्लील हटावल जाइत तकत ना नीमन होइत, तकत ना नीमन होइत, तकत ना नीमन होइत, तकत ना नीमन होइत। दूषित समाज के भैला से बचावल जाइत, दूषित समाज के भैला से बचावल जाइत तकत ना नीमन होइत, तकत ना नीमन होइत। पहिला दोषी त लिखे वाला गीतकार बाड़े, दूजा दोषी त गावे वाला गौनिहार बाड़े। कैसेट कंपनी औरी दोषी सुननिहार बाड़े, बैठ के सोची तई चारों गुनहगार बाड़े। कलंकी गायक पर लगावल जाइत, कलंकी गायक पर लगावल जाइत तकत ना नीमन होइत, तकत ना नीमन होइत। वह 8 लाइन में जे बा सब चीज के समेट करके रख देने इतना सुंदर। देखिए कहे के मतलब ई बा हमार कि गाना ऊ होके के चाही, संगीत ऊ होके के चाही जे माई बेटी बहन पूरा परिवार के साथ लोग जन बा एक साथे घर में बैठल होके आ गाना बाजता चाहे वीडियो लागल बा देखता, कोनो एक्शन ओकरा शरीर पर ना होके भी गाना का मतलब ही भाई। एगो हम मुक्ता कहिले जी जे दर्द बढ़ा देला उहित ना, जे दर्द बढ़ा देला उहित ना हो, जे साथ छोड़ देला उम्मीद ना हो, जे सही चित्रण आँख के सामने ना खड़ा कर दे सच माने उस संगीत ना। अद्भुत। तो ये हमने के फिल्म से हमने के अश्लीलता अश्लील गीत गावे वाला लोगन से ये अपेक्षा हमने के बा। आज जो लोग अश्लील गीत गावे हमारे समाज के एथी करे कलंकित करे, बिल्कुल सही बात। ये लोगन के सामने आवे के चाहिए, बिल्कुल बिल्कुल आवे के चाहिए। सब लोग कहता जे बड़ा फलाना अश्लील गीत गाता, फलाना बड़ा अश्लील गीत गाता, बाकी केहू सामने ना आई। दिल्ली में, बॉम्बे में, कलकत्ता में 20-20 में 50-50 को संस्था बाड़ी सब भोजपुरी के उत्थान करे खाती, भोजपुरी के बढ़ावा देवे खाती, भोजपुरी के रुआ विकास करे खाती, लेकिन केहू नहीं के कर। एगो आदमी आगे आवेला नहीं के भोजपुरी खाती, एगो खड़ा हुई तो दूसर को खड़ा हुई, तीसरका हुई, सैकड़ों लोग खड़ा सामने हो गए। जागरूकता लावे के हमने के जरूरी बा भोजपुरी में। हाँ, ये जो वो बात कहानी है, ये हम देखा था कि जो युवा कलाकार जो हमने के बिहार यूपी से आवता सन, सब में एगो चीज तो हम कॉमन देखनी है, दिशाहीनता जी। केहू के पता नहीं कि का करे के बा। एजा खाली आ करके कोनो रियलिटी शो में कोनो बच्चा का मौका मिल जाता तो आके एजा गा करके बॉम्बे से चल जाता, लेकिन ओजा अपन करियर का बनावे, कैसे बनावे, एजा आके का प्रैक्टिस करी, वो कौन दिशा में जाए उनको समझ में नहीं। देखिए ऐसा बात बना जे संगीत जन बड़ुए ई साम वेद है जी। चारों वेद में साम वेद के ऊंचा मानल गइल बा, प्रधानता दियल गइल बा। आ संगीत के लोग अपना सस्ता बना दिले बा। संगीत के घराना ना भाई, चाहे दिल्ली घराना, ग्वालियर घराना, बनारस घराना, इधर के कलकत्ता जौन भी घराना बा ओकरा में लोग जन्म लाग जाता सीखे में संगीत जी। आज के लोग का करता, सीखत नहीं के दूगो गाना पाना पे उतार लेता आ चाहते जे बहुत बड़का मंच हमरा के मिल जाइत, हम गायक हो जैती। वो पैसा कमाए खातिर गावे के चाहता। को तो हमरा कहे जे गुरुजी हम बड़ा गरीब आदमी हई, हम चाहता नहीं जे हमरा के एथी करते। हम कहली भाई गरीब हो ठीक बात, सीखो करके आ तो हम माने वो लायक नहीं खी हम जे हम एथी करी, हम गईती तो 2 पैसा हमरा कहीं एथी हुई। तो मन में हमरा भाई तो पहले ही अगर एथी बाजे नहीं पैसा कमाती गावे खातिर हमनी को बना रहे, हमनी की तरह जे 10 को लोग जाने, समाज के लोग जाने, क्षेत्र के लोग जाने, तो जब जाने लगी तो पैसा लेवे के पड़ी, मांगे के पड़ी। पैसा तो अपने मिले जा, सरस्वती के बास हो जाइए, जा लक्ष्मी तो ऑटोमेटिक आ रही है।
तो सोच के अपना अपना बात बोलू। हम समझता नहीं जब वो 1971-76 के बात बताओ तो नहीं, अरे वो अपन चाव अचस्का के बारे में बात करो कि कैसे रहो लोग खाली गावे के शौक से जाई हमने के से अभी में हमने के इतना मेहनत कर बनी जा जी। हमने के याद पड़ेला हमारे लड़का कहल जे पापा हम गाना गाई हम जी ना बेटा तारा बस के चीनी के हम जानते नहीं ये हमने के जितना मेहनत कर बनी जा जितना परिश्रम कर बनी जा जितना परेशानी उठौले बनी जा जी पैदल 3-4 कोस साइकिल पर हारमोनिया बांध के आदमी गावे जाई हारमोनिया लोग साइकिल के पीछे आदमी पे बांध लेबा 3-4 कोस 5-5 कोस पैदल भी जाता साइकिल से कोई बा आज तो लोग इतना एथी हो गई बड़े सुविधा हो गई इतना हो गई जी मने उनका के एकदम स्पेशल गाड़ी चाहिए तब जाइए कहीं न तो जाइए ना अब पहले को इतना रहे हमने के म्यूजिशियन लोग कहीं जा हो फलाना ये फलाना जगह प्रोग्राम में चली हो तो बस से चली आई अच्छा कौन एथी से चली मोटरसाइकिलों ना रहे वाली साइकिल से चली आई आज तो आते बाप रे बाप एकदम अब का कहल जाने एथी हो गई बड़े। अब एगो चीज हम लोगों से बातचीत करते हुए हमारा हल्का सा अनुभव भइल कि हम बात बोलने हैं जे बच्चा सब अभी हो जैसे अवतारण सन लोग दिशाहीन बा लोग, लेकिन अब हम कल्पना करते हैं कि 1971 से 76 से लेके 86 तक जब रवल उनके जे दौर रहे रवल लोग तो बिना कोनो सुविधा के बिना कोनो रिसोर्सेज के अपना हिसाब से रवल लोग संगीत करत रहनी आ उ अनुभव के चलते जो बात मतलब ये तो निश्चित रहे कि वो कोनो रियलिटी शो खातिर ना खोजत रहनी कि हमरा रियलिटी शो में जाए के बा हई करे के बा फिल्म में जाए के बा, लेकिन वो अपना साधना में लगा रहनी। अब हमरा ये समझ में तो जे कला के जो गहराई बा कला के संवेदना के संस्कृति के साहित्य के जो गहराई रवा लोगन में बा आ जे आजकल ढूंढे में ना मिलेला से कारण हमरा बुझाता कि ई स्ट्रगल जे रवा लोगन के लिए साधना कैले बानी उ आजकल कम दिखाई देता। तो तनी कुछ एगो सुझाव दी चाहे कोनो आशीर्वाद दी आजकल के बच्चा सबके जे सुने आ समझे रवा लोग इनका अनुभव से जे आज के पीढ़ी जे बा उ सुन के तनी सीख लेवे। देखिए भोजपुरी से इतना लगाव खास करके हमरा बा हम दूसरा के तनी जानत वही तरह के सबके होके के चाहिए जे जौना भाषा के बा ओकरा ओ तरह अपना भाषा का प्रति अपन कुछ जिम्मेवारी या कुछ समर्पित होके के चाहिए। भोजपुरी के प्रति यदि जब अश्लीलता या एक प्रति केहू एथी बतियावे लगला तो लगल जे चुप चुप गड़े लगल टीस मारे लगल। हम जहाँ भी जाइले हिंदुस्तान में जहाँ भी जाइले बाहर विदेश भी कई देश में जाए के मौका मिलबा हम जहाँ जाइले वो या अपना भोजपुरिया लोग से निहोरा करेले विनती करेले चिरौरी करेले ये भाई उर्दू में फारसी में अंग्रेजी में तू कुल भाषा जो बड़ुए सीख बाकी बोले के होके अपने परिवार में बतियावे के होके अपने समाज में बतियावे के होके समाज के इकट्ठा करे के होके संगठित करे के होके तो भोजपुरी में बतिएगा। एक पे एगो गीत बा हमार दिल्ली बम्बे कलकत्ता दिल्ली बम्बे कलकत्ता चाहे रही हम मसूरी में दिल्ली बम्बे कलकत्ता चाहे रही हम मसूरी में पढ़ी लिखी कौनो भाषा पढ़ी लिखी कौनो भाषा बतिया भोजपुरी में पढ़ी लिखी कौनो भाषा बतिया भोजपुरी में पढ़ी लिखी कौनो भाषा। हम सबका से आग्रह कर ले बहुत सही बात बा जे समाज के जे सक्षम वर्ग बा वही अपना भाषा संस्कृति से कटल जाता तो फिर वो बाँची कैसे ऐसे बनू जी। हमने के बक्सर ट्रेन में जो बैठी न जा हमें में कुछ अयबो बा अपने में कि ट्रेन में बैठी ले जा सब जी खुले ले पटना के ओहरिया से खुले ले जी तो 90% 80% तो भोजपुरी में बैठल बड़े जी हमने को बढ़ जाए डब्बा में बैठ के बन जा ओइजे जो बा
बंगाली अपना बंगला में बतियावता रहे, सरदार जी लोग अपना भाषा में बतियावता, और कोनो दूसरा भाषा के बात तो अपना भाषा में बतियावता। हमने के भोजपुरी भाषा भाषी के जब बैठल बा तो हिंदी में बतियावता, द्वारे बैठल बा चुपचाप जी खा जाने कौना भाषा के हो निकल बोली का जाने ना समझे। जब दिल्ली उतरे को नु तब होई जे कोनो बात निकल जाई, अरे भाई जौना जे भाषा के होई कुछ तो जरूर बुझा जाई जाई कहां के रहला, तब कोई कहां घर भाई साहब आ तो हमार तो बक्सर घर है उतरे के भी जी। तो अपन भाषा के हम खुद अपने एथी ना करब, दिशा ना देव तो दशा तो सही भी करल बा। दिशा दिहल हमार कर्तव्य बा, हमार फर्ज बा, हमार कर्तव्य बड़ुए ये भोजपुरी के एगो दिशा मिले। अब एगो आशीर्वादी जैसन जे बा हमनी के जनरेशन के युवा पीढ़ी अरे फुलैबे करे जेकर अखिया में होई जेकर अखिया में होई शराबी नशा, जेकर अखिया में होई शराबी नशा। अरे बढ़ैबे करे जिकर तन में जवानी, अरे गवना करवला हरि जी, आरे गवना करवला हरि जी, आरे गवना करवला हरि जी, अपने पुरुबावा गइला राम, अपने विदेशवा गइला राम। एगो और दूसरा सुनाता नहीं, खाली अतना आदमी चाहता जो मैंने ज्यादा से ज्यादा हमरा दर्शक लोग के सुने के तन मिल जाओ जी। जेकर पियावा बसे परदेस सखी, सुख साधन के सब नजराना होखे, सुख साधन सुख साधन के सब नजराना होखे, रिधि सीधी के भरला खजाना होखे, जौन घर में जवानी जुलुम कैलसी, जौन घर में जवानी जुलुम कैलसी, ओ घरवा से नीक खड़ हरवे बा, जेकर पियवा गइल परदेस सखी। बातचीत जब अभी शुरू भइल, अभी बुझा था कि अभी शुरू भइल है लेकिन खत्म करे के समय होता।
और सब केहू के तरफ से हमनी के अपन प्रोडक्शन टीम के तरफ से, दर्शक वृंद के तरफ से हमनी के यहाँ आयल सरस्वती पुत्र के हम प्रणाम करतनी और करतनी कि रोज आशीर्वाद हमनी पर बना रहे। हिंगा जे बार हुआ भोजपुरी का सेवा करत रही और लोग के हमनी के गीत सुनावत रही। हम चलते चलते के समय में हम सब श्रोता लोग के प्रणाम करतनी आ सबका से निहोरा चिरौरी करतनी, विनती करतनी कि वो सब अच्छा अच्छा गीत गाई, अच्छा अच्छा गीत लिखी, अच्छा अच्छा गीत सुनी, ताकि हमार भोजपुरी के सभ्यता संस्कृति सब बनल रहे। प्रणाम। बाजेला पैजनिया राधा बावरी नाचेना, अरे रुनु झुनु बाजेला रे पैजनिया राधा बावरी